आजकल डउका डउकी के झगड़ा के अलकरहा खबर आगू आत हे। कोनो ह बॉयफ्रेंड के चक्कर म डउका ल डराम में भर देथे, त कोनो ह फ्रिज म भर के मार देवत हे। अइसने एक अलकरहा तरीका ले एक झन बाई ह अपन डउका ल मार डरिस। ये ह अपन डउका ल, "चल ना जी, रूम म कोनो नइ हे, मया के गोठ गोठियाबो" कहिके बुलाइस हे। अउ बिकट मया करत करत अपन पति ल तरबूज खवा खवा के मार डरिस। ये तरबूज म सातिर डउकी ह जहर मिलाए रहिस हे, जेकर से एकर पति मंटू यादव ह कलप कलप के मर गे। उहें परिवार वाला मन ह आरोपी लखिया देवी ऊपर आरोप लगात हे कि ये ज्यादातर अपन मइके में रहय अउ महीना भर पहिली ससुराल आए रहिस हेवय अउ 2 दिन पहिली ही डउकी डउका के बीच झगड़ा होए रहिस हे, त मंटू यादव ट्रक चलाए बर चल दिस, त फेर ओला फोन करके बुला दिस अउ ये घटना ल अंजाम दे हे कहिके अइसे परिवार वाला मन आरोप लगात हे। वहीं मंटू ह चिल्लात चिल्लात आवाज सुने रहिस हे अउ कमरा ले बाहिर आके मंटू ह बताइस कि तरबूज म जहर मिलाए के खवाए हे कहिके परिवार मन ल बताए हे। अउ ये सब सुन के परिवार वाला मन मंटू ल तुरंत अस्पताल लेके गिस, जिहां डॉक्टर ह ओला मृत घोषित कर दिस। त भैया, जतेक झन पति पत्नी जोड़ा हवा ना, अगर झगड़ा होत हो त दोनों के सुनता से अपन झगड़ा ल निपटा लव, फेर एकर जइसे नइ करना हे। ये ह अपन डउका ल मार डरिस अउ अपनो ह जेल चले गे। त एला ये सब करे से कुछ नइ मिलिस। अरे भाई, कुछ बात होतिस त बता देतिस, काकरो जीव प्राण ल लेके का जरूरत रहिस? फिलहाल ये तरबूज वाली सातिर पत्नी के बारे में आप मन के का राय हे, हमला कमेंट बॉक्स में बताओ। अउ देखत हव हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।